ए खेलवाड़ी निकलबू हो का हाजी बुची का कहतनी क्या करतो घर में है ना होता का हाजी बोली कोनी है ना देखा रोज रोज तो घर में बैठते बहुते सुतते बहुते रहते बाड़ू जा है आ कम से कम सवनों में सावन के मजा लो जा है कि सवनों में घर ही में घुस रह जाए। कैसे मजा लिहल सावन के बताई रहुए कोनो उपाय। अब उपाय का मन का आपका दूसरे बताइए मैं है सुनो ना कोनी झूला लगोले बोले चला जा खेले झूले लगोले बनी हां तो चली देर काने बात कर मगर में अपना खेला दही पिना भौजी बतावा है बहुत मजा आवेला जी। चलिए आज हमनी के बचपना के याद आवेला का झूला खेल लिए मजा आ झूला खेल के सावन में झूला अगर खेल ले लू तो समझ के कदा के जन्म खत्म जानलो। हां खेल ले अपना शुभ हटे नु ऐसा नहीं मत कह जानलो। हां ऐसे तो कहता नहीं कि चलो तो चली खेलल जा चलो जा बढ़िया नो है ये अरे वो थी चाची कहाँ बड़ी चाची तो उनसे पूछ के चलल जी पूछ लेता नहीं ना तो कोई अनके हमरा पता ये के बाहर के लेके बोली ठीक बा तनी माजी तो हम पूछ लेता नहीं चल करी का है पूछ ली ठीक बाटे है ये तो आवाज चाची हम पूछ लेता नहीं ठीक बा चलो तैयार रह ठीक बा ठीक बा चाची बड़ी सुंदर बानी हमार बुची कितना ध्यान रखे नीलो हमार आई हो दादा ऐसा ननद भगवान साथ घर मुदाई के देवस अपने झूला खेलम लो तो हमरो के झूला हम लो अपने खुश रहम लो तो हमरो के खुशी बांटे नीलो कितना सुंदर बानी लो। हे भगवान ऐसा ननद सब कोई के द ने बिग देबली जा हमको चेतना रहेला तो हां तन सामान से ध दे क्वेश्चन कहले भाई किलो रहना बना कोनी सही में इनका लइके बुद्धि रह गई ई ना कुल काम इथि क के रखेला ओरिया पड़ जाते जे तनी चलो निकाल के ले थोड़े फोटो ए चाची का हो छी क्या करते हो अरे चाव थोड़े जाते हैं फटके हो कल जानते हो पढ़ा लिखा ले तो कहले मम्मी जी हमार फटके ना हां देखो नहीं खोमल त बाड़ी उनका से का काम होत होई है और सब बताओ छी ठीक हो जनो हम तो ठीक है बानी है तू हाय को ले लगावले घुमेलो हो तो गर्मी ना लगेला अब जानता हो चाची तो हमार मरद शौकीन हम चलो आए निकाल दे नो तो खिसियाई लगन वही अंतर बस कमी बाटे है कमी बाकी नहीं लगे लगाइए करे के बैठ जन लो चलो जब उहे के कहत हैं तो का सोचे के लगावा के वो कमा के देता वन मरद कंपनी हार मिलल बाटे तो चिंता का बात के बाटे बतावा। हां ये तो सही कहत हो छी तो सच बात बोलिए जगह कमाए वाला दिन तो का काम छी कमी बा। हाँ तो यही से कौन है ना चाची हैं लिया जतन तारा पतोया का झुलुआ खिलाए खाती अब बाक बच्चा लड़की हो जे तो खेला जाओ पतो नहीं है देखा चाची हम कुछ नहीं के जाना चल लू हैं चले के पड़ी तोहरो खेले खाती सावन आइल बटुया है अबे में रोक छिकना ठीक है मैं कहा ला तू चल जलू नु ससुरवा तो सबसे महाला के नु कहला के ज्योति नहीं खिनु तो निक नहीं खेला गत केहू कहला के ज्योति नहीं के तो निक समाना में जरूर बके आ जलू है जी का जरूर लगा ना देखा चाची तो हमहु पगलाइल बन मुंह से पूछो कह देबू कौन है चाची देखा हम कोनो दिन आए चाहे ना नहर में बाकी सावन में जरूर आवे हां तू ना रखता नहीं के हार लूटे एक कोत रे बगला में भूजी बड़ी जनो वो कोत रे का जोते बुची हाय रोरा आ जइले सावन में ना हाय तो हां आइबे करिला चाहे चला जाए तो मनसाइन बाबू के एगो सावन में आ जाए तो सबको मन राखत हो ना चलो चलो चाची चलो चला चला चलो बाबूजी कहां घर में जाते चलो साचो में हलचल पाकी है या जली नु पूरा गांव एकदम खौलवले रहेली चल तो बुझाला के गांव रोवत इनका बिना हो चाची तू तो बड़ा देर कर देलु है में जानते से नीलुआ का चाची माना करत रही है अपना पतोहिया के आजो के दिन आजू के दिन बेटे पतो जाइए संजुलो खेले तो हम खेला एकदम खोल के ना खेले तो अगला जन्म में गधा ही बन जाई गधा का जन्म ना छूटी तब का का बोला तन लो है बुची चलो ना एक छिए में झूला लगबे दूसरे देख रे नीलुआ बेईमानी ना चल बाद में देखल जाई आबसन पहिले में झुकेली सन हलचल मचा के धले रहली अब हम के बैठम त पहले मेरे को बैठा तो अरे बैठ ना अपना भारी गावा हो चाची कजरी गावत रहू ना गावा कि बिटिया बोल तू सावन भदौआ के रिमि झिमि बुंदावा राम सावन भदौआ के रिमि झिमि बुंदावा राम हरि हरि सावन बहे ललकारी हरियर साइए हरि की हरि हरि सावन बहे ललकारी उहेला हरियर
हरी हरी सावन बगर फुलवारी हिलोरा खेले जाई में हरी की हरी हरी बाबा लगा द फुलवारी हिलोरा खेले जाई में हरी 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 टिकुलिया हरदार टिकुली सटले बानी हरी हरी टिकुलिया हरदार टिकुली सटले बानी ये टिकुलिया पर 3 जना के रखले बानी ये टिकुलिया पर 3 जना के रखले बानी पुलिस दरोगा हवलदार टिकुली सटले बानी पुलिस दरोगा हवलदार टिकुली सटले बानी। अरे जो टिकुलिया अब उतार अब हमनी के खेले के खेल बैठो भौजी नाम खेली तो हम खेल ठीक बा पहले ते खेल आगे के गारंटी लेतई मार देम कोनो बतिया चल ओही रे टिकुलिया तीन गो फिल्म देखले बानी यही रे टिकुलिया 3 गो फिल्म देखले बानी नागिन नगीना नदिया पार फिल्म देखले बानी नागिन नगीना नदिया पार फिल्म देखले बानी राते पीटी पीटी सिकरिया सैया जगावे लगले ना राते पीटी पीटी सिकरिया सैया जगावे लगले ना पिया के जगल का हम नहीं जगनी पिया के जगल का हम नहीं जगनी हाथे ले के रही फलवा पिया धमकावे लगले ना हाथे ले के रही फलवा पिया धमकावे लगले ना पिया के धमकावे का सुखे हमारो वनी पिया के धमकाल का सुखे हमारो वनी हाथे ले के रुमलिया पिया मनावे लगले ना हाथे ले के रुमलिया पिया मनावे लगले ना। अब ढेर खेलनी बुची हमके खेले दी अब ना खेल तन मनी तू हां खेलाओ भौजी हाँ भौजी के लिए ले जा लेकिन भौजी के पीछे खेलाएंगे त का हो गई त मेहरानू हो गइल बाड़ी जो पतो हो बाड़ी धर खेलल जरूरी है बाबू कने आ रहे ना दो ढंग से बैठा के गिराइलो मत कूद नैया के कूदल नहीं तो क्या हां बैठ रंगरी बड़ी होता गावा गीत गावा अपन देने के चपला खोल गल में असर नहीं खे नोट छितराइल बा साले बाबा मुआ से जिया घबराइल बा पैसन बाला मुआ से जिया घबराइल बा आधी आधी रात पिया जेवाना मांगे आधी आधी रात पिया जेवाना मांगे तसली में भात नहीं खे चौरा ओराइल बा ऐसन बाला मुआ से जिया घबराइल बा ऐसन बाला मुआ से जिया आधी आधी रात पे दूसरा बोलो गइल ना हम बुला गइल कैसे गाँव कने गाँव अपना गाँव के ता टेबल पर फेंक देनी चाबी हो हम जीजे पराजी टेबल पर फेंक देनी चाबी हो हम जीजे पराजी का करी है मम्मी का करी है पापा का करी है मम्मी का करी है पापा का करी है दीदी हरामजादी हो हम जीजे पराजी का करी है दीदी हरामजादी हो हम जीजे पराजी कैसन छिनरी वाड़ी से ले भगवान अपन गांव कने हो छिना तारी से नमन नंदी है भगवान केकर हक के छोड़ा ताटुगे जीजे पर राजी जीजे वाला गीत याद बा जीजे के सालियों बड़ी भाग से मिली सुने भौजी ठीक बनो ढेर साली बिना तर गाइलो आई हो दादा हमार चढ़ली जवानिया आई हो दादा हमार चढ़ली जवानिया पहिला जवानी हमार सीनवा पे
नहीं अब रोले क्या पूछे 4 जगह तो झूला ही ना है। अब रोले खुले खुले भइल बा। ये अरे चाची ना खुलिया बाबा की चाची बैठी रहनी अरे बाप रे बाप ए खुली ना नहीं देखो हुई आई हो दादा बढ़ जाएगी लो ढंग से ए जतिया बुढ़वा मलाई खाला बुढ़िया खाले लपसी बुढ़वा मलाई खाला बुढ़िया खाले लपसी हमने कतया पीर फेमसी अकेला जी अंगना में नी मगड़वा दी अकेला जी अंगना में नी मगड़वा दी सब लइकिन के कंगन पहना दी सब लइकिन के कंगन पहना दी अकेला जी बुढ़ियन के हाथ कटावा दी अकेला जी बुढ़ियन के हाथ अकेला जी बुढ़ियन के हाथ कटा सब लइकिन के गजरा पहना दी सब लइकिन के गजरा पहना दी अकेला जी बुढ़ियन के बार छिड़वा दी अकेला जी बुढ़ियन के बार जवान चाची अब चले गए ए घुमारी पता हुआ आओ आओ हटो हटो चाची का घुमा रही है अकेला जी बुढ़ियन के बार छिड़ावा नदी में हटी मम्मी जी रोवा जवानी छोड़ा भौजी रुक चाची के लाज नहीं लागत लोग वीडियो बनल बनी रुक जाना है कोई घुमा रही है रहे दी अब ना हां चला चला अब ना घोड़ा ऊपर टांगा चाची बड़ा पटा तब नु अब ना जादे ए पगली खुल जाई गोड़ा ऊपर कर घूम गोड़ा ऊपर कर अब ना बदे घुम